नीलाद्रौ शंख मध्ये नीलाद्रौ शंख मध्ये शतदल कमले रत्न सिंहासनस्थ सर्वालंकार युक्त नवघन रुचिरं संयुक्तं चाग्रजेन नवघन रुचिरं संयुक्तं चाग्रजेन भद्रायं वामभागे रथचरणयुतं ब्रह्मरुद्रेन्द्रवन्द्यं वेदानं सारमिषं स्वजनं परिवृतं ब्रह्मदारु स्मरामि जय जय जगन्नाथ कला ठाकुर जय जय नंद सुत मुरलीधर जय जय भक्त बंधु मधुसूदन जय जय कृपा सिंधु वंशीवरन जय जय दुख हारी नीलमाधव जय जय सुखकारी भक्त बांधव जय जय पूर्णानंद श्रीधरु ब्रह्म जय जय भक्त वंद्य नमो नमः देवशिल्पी विश्वकर्मा चरित मुहि से चरित मुहि वर्णना करी कृपा कर गोसाई वर्णना करी कृपा कर गोसाई सुन साधु जन सुन पवित्र कथा श्रवण मात्र के जीव सकल व्यथा धन जन गोप लक्ष्मी सबु मिलिब बाबा विश्वकर्मांकर कृपा वर्षिब गृह मध्य जदि वास्तु दोषटी थिब विश्वकर्मा कृपारु कटि से जीव जानवाहन रे जदि थिबटी दोष दुर्घटना घटुथिब मासकु मास विश्वकर्मा कृपारु होइब दूर ताहा होइब दूर लागिब नाही टिकेबे काहा नजर लागिब नाही टिकेबे काहा नजर सृष्टि आरंभ काल रे श्री नारायण अनंत सज्जारे करिथिले शयन नाभि कमलरु ब्रह्मा जात होइले विष्णु को आज्ञा रे सृष्टि कार्य करिले तांकरी पुत्र जे विश्वकर्मा ठाकुर जात होई सृष्टि कले सारा संसार समस्त शिल्प कलार देवता सेही देवशिल्पी नामे तांकु जानिछि मही सृष्टिर रचयिता श्री विश्वकर्मा आहा श्री विश्वकर्मा किए से बनी पारिब तांक महिमा किए से बनी पारिब तांक महिमा देवालय शिवालय मठ मंदिर जहा दिशई नेत्र को अति सुंदर
ସେହି ସୁନ୍ଦରତା ମଧ୍ୟ ଅଛନ୍ତି ସିଏ ତାଙ୍କୁ ବିଶ୍ୱକର୍ମା ବୋଲି ଜଗତ କହେ। ଯନ୍ତ୍ରୀ ଆଉ ଯନ୍ତ୍ରୀଙ୍କର ଆରାଧ୍ୟ ସେହି ତାଙ୍କ ବିନା ଶିଳ୍ପ ଶିଳ୍ପୀ ମୂଲ୍ୟ ତ ନାହିଁ। ହାତୁଡ଼ି ନିହାଣ ଧାରି ବିଶ୍ୱକରତା ସେହି ବିଶ୍ୱକରତା ବିଶ୍ୱକର୍ମା ବିନା ତୁଚ୍ଛ ସୃଷ୍ଟିର ଚିନ୍ତା ବିଶ୍ୱକର୍ମା ବିନା ତୁଚ୍ଛ ସୃଷ୍ଟିର ଚିନ୍ତା। ଯେଉଁଠି ବିଶ୍ୱକର୍ମା ସେଇଠି ସୃଷ୍ଟି ଯେଉଁଠି ମେଘମାଳା ସେଇଠି ବୃଷ୍ଟି। ସତ୍ୟ ଯୁଗେ ସ୍ୱର୍ଗପୁର ନିର୍ମାଣ କଲେ ଦେବାଦେବୀ ଯେତେ ଯାଇ ସେଠି ରହିଲେ। ଅପୂର୍ବ ସୁନ୍ଦର ଚାରୁଲତା ମଣ୍ଡିତ ଖଞ୍ଜି ଦେଲେ ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ଗ୍ରହ ନକ୍ଷତ୍ର। ବିଶ୍ୱକର୍ମା ଇନ୍ଦ୍ର ପୁରୀ ନିର୍ମାଣ କଲେ ନନ୍ଦନବନରେ ନାନା ପୁଷ୍ପ ଖଞ୍ଜିଲେ। ରଙ୍ଗଶାଳା ଦେବ ସଭା କଲେ ନିର୍ମାଣ ସେହି କଲେ ନିର୍ମାଣ ସେଇଠି ରହିଲେ ଯାଇ ଇନ୍ଦ୍ର ରାଜନ ସେଇଠି ରହିଲେ ଯାଇ ଇନ୍ଦ୍ର ରାଜନ। ଇନ୍ଦ୍ରପୁରୀକୁ ସରସ ସୁନ୍ଦର କଲେ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କ ପାଇଁ ଏକ ଧନୁ ଗଢ଼ିଲେ। ହର ହର ମହାଦେବ ଦେଲେ ଆଦେଶ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କ ପାଇଁ ଧନୁଟେ କର ବିଶେଷ। ବିଶ୍ୱକର୍ମା ଶଙ୍କରଙ୍କ କଥା ମାନିଲେ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କ ପାଇଁ ଏକ ଧନୁ କରିଲେ। ସେହି ଧନୁ ନାମ ହେଲା ବିଜୟା ଧନୁ ସେ ଧନୁ ଦେଖିଲେ ଭୁଲି ହୁଏନି ମନୁ। ଇନ୍ଦ୍ରଦେବ ଖୁସି ହୋଇ ସେହି ଧନୁକୁ ଆହା ସେହି ଧନୁକୁ ଉପହାର ଦେଇଥିଲେ ପରଶୁରାମଙ୍କୁ ଉପହାର ଦେଇଥିଲେ ପରଶୁରାମଙ୍କୁ। ପରଶୁରାମ ତାଙ୍କ ଶିଷ୍ୟ କର୍ଣ୍ଣଙ୍କୁ ଦେଲେ ବିଜୟା ଧନୁକୁ କର୍ଣ୍ଣ ପାଖେ ରଖିଲେ। ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ମହାଭାରତ ହେଲା ଧର୍ମ ଧର୍ମ ଯୁଦ୍ଧରେ ଯୁଦ୍ଧ ଚାଲିଲା। ପାଣ୍ଡବ କୌରବ ଦୁଇ ଭାଗ ହୋଇଲେ ନିଜ ନିଜ ମଧ୍ୟରେ ସେ ଲଢ଼େଇ କଲେ। ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ପକ୍ଷ ନେଇ ସେ କର୍ଣ୍ଣ ବୀର ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧରେ କଲେ ସମର। ଅର୍ଜୁନଙ୍କ ହାତେ କର୍ଣ୍ଣ ବଧ ହୋଇଲେ ସେହି ବଧ ହୋଇଲେ ବିଜୟା ଧନୁ ସେଠାରୁ ଫେରି ଆସିଲେ ବିଜୟା ଧନୁ ସେଠାରୁ ଫେରି ଆସିଲେ। ପରଶୁରାମଙ୍କ ନିକଟେ ହୋଇଲେ ଉଭା ବୀର ପରଶୁରାମ ହସ୍ତେ ପାଇଲେ ଶୋଭା। ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ଲଙ୍କାପୁର ନିର୍ମାଣ ବିଶ୍ୱକର୍ମା କରିଥିଲେ ସୁଜନେ ଜାଣ। ମହାଦେବ ପାର୍ବତୀଙ୍କ ବିବାହ ପରେ ବିଶ୍ୱକର୍ମାକୁ ଶଙ୍କର ସ୍ମରଣ କଲେ। ବିଶ୍ୱକର୍ମା ଆସି ତାଙ୍କୁ କଲେ ପ୍ରଣାମ ଆସି କଲେ ପ୍ରଣାମ କହିଲେ କାହିଁକି ମତେ କଲେ ସ୍ମରଣ କହିଲେ କାହିଁକି ମତେ କଲେ ସ୍ମରଣ। ଶଙ୍କର କହିଲେ ବିଶ୍ୱକର୍ମା ହେ ଶୁଣ ସୁନ୍ଦର ମହଲ ଏକ କର ନିର୍ମାଣ। ପାର୍ବତୀଙ୍କୁ ନେଇ ମୁହିଁ ସେଠି ରହିବି କାହିଁକି ବା ଏଣେ ତେଣେ ଆଉ ବୁଲିବି। ସୁନ୍ଦର ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମହଲ
शंकर को विश्वकर्मा देले जान से महल देखी हर संतुष्ट हेले विश्वकर्मा को बहुत प्रशंसा कले पुलस्त ऋषि को महादेव डकाई गृह प्रवेशर विधि करिले तही गृह प्रवेशर विधि करिले तही पुलस्त ऋषि प्रतिष्ठा कार्य सारिले गृह प्रवेश पाई की आदेश देले पार्वती ओ महादेव होई हरस से सुवर्ण महल को कले प्रवेश पुलस्त ऋषिंक एही कार्य तही संतुष्ट होइले बाबा जटा गोसाई कहिले ऋषिवर कलम कार्य दक्षिणा देवा पाई मु करिछि धार्य काहि केते काणरू तो रहिछि प्रथा आहा रहिछि प्रथा ब्राह्मण कार्य परे दक्षिणा कथा ब्राह्मण कार्य परे दक्षिणा कथा दक्षिणा रूपे की चाहूँ चकुह पूरण करी मुहि ताहा निश्चय महादेव शंकरंक कथा तू शुणी पुलस्त कहिले प्रभु पिनाक पाणी दाता पड़े संसारे नामटी रहू एई सुवर्ण महल मोहर अन्य केउथिरे मोर लोभ्यटी नाही दक्षिणा रूपे याकू दियो गोसाई महायोगी महात्यागी भोला शंकर से भोला शंकर दक्षिणा रूपरे देले सुवर्णपुर दक्षिणा रूपरे देले सुवर्णपुर पुलस्त ऋषि जे सेही महल नेले तांक नाती कुबेर को प्रदान कले कुबेर ठारू रावण छड़ेई नेले स्वर्णमय लंकार से राजा होइले द्वापर जुगरे तांको निर्माण कथा कहुची साधु जने मने रखिथा द्वारिकापुर से ही निर्माण कले आहा निर्माण कले भव्य दिव्य करी ताकू गढ़ी तोड़िले भव्य दिव्य करी ताकू गढ़ी तोड़िले 48 कोश एही द्वारकापुर निर्माण करिले विश्वकर्मा ठाकुर वास्तुशास्त्र अनुसारे निर्माण कले सुप्रशस्त करी बाट घाट रखिले पुष्करिणी चांदिनी मंडप करिले भगवान कृष्ण सेठी राजा होइले महानंदरे सेठी प्रजा पालिले दास दासी कुटुंब जे अनेक थिले विश्वकर्मा जे हस्तिनापुर रचिले कौरव वंश सेठारे शासन कले कौरव वंश सेठारे शासन कले धृतराष्ट्र पुत्र दुर्योधन जेतही पांच पांडवों को भाग देलाटी नाही नाना उपाय रे से ही कष्ट जे देला अकारण समस्या जे सृष्टि करिला कौरव सह पांडव रही न पारी खांडवन को से जे नेले आदरी
कहवा मात्रे उड़ी से जाए आज्ञाकारी को अवज्ञा करे ना सिए मन पवन बेगरे जाए से उड़ी जाए नहीं केबे से ही तलकू पड़ी कुबेरंक पाखे से ही विमान थिला लंकार रावण ताकू छड़ाई नेला से ही जान साहाଯ୍ୟରେ दिने रावण बोइला दिने रावण सीता मातांकू आसी कला हरण सीता मातांकू आसी कला हरण दिव्य कमंडलू एक करी निर्माण विश्वकर्मा देइथिले ब्रह्मांकु जान विष्णुकर सुदर्शन चक्रकु सेही निर्माण करिथिले जे मन लगाई विष्णु कर कमले पाए से शोभा सुदर्शन चक्र रखी उपमा देवा थरे जदि सुदर्शन चक्र बाहारे सारा संसारटा तार शब्दरे थरे पापी दम्भी गर्भिंकर विनाश पाई बोइला विनाश पाई धारण करती ताकू जगत साई धारण करती ताकू जगत साई शिवंकर त्रिशूल से करी निर्माण देइथिले शंकरंकु सुजने सुण सदा सर्वदा त्रिशूल धरती हर पिनाक धर बोली जे कहे संसार तार काक्ष कमलाक्ष अधिवा पाई बाहरिले दिने प्रभु जटा गोसाई देवता माने विश्वकर्मांकु कही रथ एक निर्माणिले ताकरी पाई सुवर्णर रथ विश्वकर्मा गढ़िले से रथकु नहीं महादेवंकु देले से रथकु नहीं महादेवंकु देले डाहाण चक्रे सूर्य देव रहिले बाम चक्रे चंद्र विराज हेले एही परि दिव्य रथ करी निर्माण शंकरंकु विश्वकर्मा कले प्रदान आउ एक कथा शुण कहूछि मुही सुदामा गले कृष्णंक साक्षात पाई दरिद्र ब्राह्मण से सुदामा जान दुखरे कष्टरे कटुथिला ता दिन तिनी मुठा खुद भजा सांगरे धरी सेई सांगरे धरी देखा करिवाकू गला द्वारिकापुरी देखा करिवाकू गला द्वारिकापुरी बहु कष्ट श्रीकृष्णंकु करिला देखा खुद खाई तृप्त हेले भक्त रंका सखा सुदामार दुख हरण कले भक्त वत्सल नाम से ही रखिले श्रीकृष्ण विश्वकर्मा को स्मरण करी कहिले निर्माण कर सुदामा नगरी भंगा कुड़िया जे चाल नोड़ा छपर होइला राजमहल सुवर्णपुर होइला राजमहल सुवर्णपुर द्वारिकारु फेरी निज गृह को चाही भक्त सुदामा आश्चर्य होइले तही जानिले सुदामा एहा प्रभुंक दया
ରହିବି ମୋର ଘରେ ମହା ସୁଖରେ ଘରେ ମହା ସୁଖରେ ମୋର ଗ୍ରାମବାସୀ ଥିବେ ଦୁଃଖ କଷ୍ଟରେ ମୋର ଗ୍ରାମବାସୀ ଥିବେ ଦୁଃଖ କଷ୍ଟରେ ଏ କାର୍ଯ୍ୟ ଦେଖି ମୁଁ ସହି ପାରିବି ନାହିଁ ତାଙ୍କ ଦୁଃଖ ହରି ନିଅ ଜଗତ ସାଇ ଭକ୍ତ ସୁଦାମା କଥା ପ୍ରଭୁ ଶୁଣିଲେ ବିଶ୍ୱକର୍ମାଙ୍କୁ ପୁଣି ଆଜ୍ଞା ସେ ଦେଲେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସୁଦାମା ପୁରୀ ନିର୍ମାଣ କର ମହାସୁଖେ କଟି ଯାଉ ଦିନ ତାଙ୍କର ବିଶ୍ୱକର୍ମା ଆଜ୍ଞା ପାଇ ନିର୍ମାଣ କଲେ ସୁଦାମା ପୁରୀରେ ସବୁ ସୁଖେ ରହିଲେ ଲୀଳାମୟ କୃଷ୍ଣ ଗୋପପୁରରେ ଥିଲେ ଗୋପ ଯୁବତୀଙ୍କ ସହ ରାସ ରଚିଲେ ଗୋପ ଯୁବତୀଙ୍କ ସହ ରାସ ରଚିଲେ ପୁଷ୍କରିଣୀ ଏକ ଗୋପପୁରରେ ଥିଲା ତା କଥା କେହି ଚିନ୍ତା ନ କରେ ଭଲା ସେ ପୋଖରୀ କୂଳେ ଦିନେ ଗୋପ ଲଳନା କୃଷ୍ଣଙ୍କ ଦର୍ଶନ ପାଇଁ କରିବା ବାହାନା ଏକାଠି ହୋଇଣ ସବୁ ଅପେକ୍ଷା କଲେ ଲୀଳାମୟ କୃଷ୍ଣ ତାଙ୍କୁ ଦର୍ଶନ ଦେଲେ ଗୋପୀଙ୍କର ସମର୍ପଣ ଭାବକୁ ଦେଖି କହିଲେ ମୁରଲି ପାଣି ଗୋପୀଙ୍କୁ ଡାକି ଗୋପୀ ପୁଷ୍କରଣୀ ନାମ ଦେଉଛି ମୁହିଁ ତୁମରି ପ୍ରେମ ଭାବକୁ ମନେ ପକାଇ ତୁମରି ପ୍ରେମ ଭାବକୁ ମନେ ପକାଇ ବିଶ୍ୱକର୍ମାଙ୍କୁ ଡାକି କହିଲେ ଶୁଣ ଗୋପୀ ପୁଷ୍କରିଣୀ ତୁମେ କର ନିର୍ମାଣ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ମୁଖରୁ ଯେ ଆଜ୍ଞା ପାଇଣ ବିଶ୍ୱକର୍ମା ପୁଷ୍କରିଣୀ କଲେ ନିର୍ମାଣ ସେ ପୁଷ୍କରିଣୀ ଜଳେ ଯିଏ ସ୍ନାନ କରଇ ମନବାଞ୍ଛା ପୂର୍ଣ୍ଣ ହୁଏ ସୁଖେରୁ ହୋଇ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ଲଭଇ ସେହି ପାପ ତାପ ନାଶ ଯାଏ ମୁକ୍ତି ମିଳଇ ପାପ ତାପ ନାଶ ଯାଏ ମୁକ୍ତି ମିଳଇ ସେହିପରି କର୍ଣ୍ଣଙ୍କ କବଚ କୁଣ୍ଡଳ ଦେବାଦେବୀଙ୍କର ଆୟୁଧ ଯେ ସକଳ ଆଦି ଶିଳ୍ପୀ ବିଶ୍ୱକର୍ମା କରି ନିର୍ମାଣ ପ୍ରଦାନ ଯେ କରିଥିଲେ ପଣ୍ଡିତ ଜାଣ ଦେବତାମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସେହି ନିଆରା ତାଙ୍କରି ବିନାରୁ ହୋଇ ସବୁ ଅଧୁରା କଳା କୌଶଳର ସିଏ ଶ୍ରେଷ୍ଠ ଦେବତା ତାଙ୍କ ବିନା ସୃଷ୍ଟି କଥା ହୁଏନି ଚିନ୍ତା ସକଳ ମାନବ ଜାତି ତାଙ୍କ ରଚନା ତାଙ୍କ ରଚନା ସୁନା ରୂପା ଅଷ୍ଟ ଧାତୁ ତାଙ୍କ ସର୍ଜନା ସୁନା ରୂପା ଅଷ୍ଟ ଧାତୁ ତାଙ୍କ ସର୍ଜନା ସବୁ ଜ୍ଞାନ ବିଜ୍ଞାନକୁ ସେହି ଜାଣନ୍ତି କଳ୍ପନା ରଚନା ସବୁ ସେହି କରନ୍ତି କୁବେର ପୁରୀକୁ ସେହି ନିମାଣିଥିଲେ ଯମପୁରକୁ ଗଢ଼ି ଯମକୁ ଯେ ଦେଲେ କଳି ଯୁଗେ ବିଶ୍ୱକର୍ମା ବୃଦ୍ଧ ରୂପରେ ଆଶୀଣ ପହଞ୍ଚି ଗଲେ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରେ ରାଜା ଇନ୍ଦ୍ରଦ୍ୟୁମ୍ନକୁ ସେ ଡାକି କହିଲେ ମନ୍ଦିର କବାଟ କିଳି ଦିଅ ହେ ଭଲେ ଦାରୁ ଦେବତା ମୁହିଁ ନିଶ୍ଚୟ ଗଢ଼ିବି
जेते दिन जाए शब्द शुभु नथिब सेते दिन जाए द्वार न खोलिब विश्वकर्मा मंदिर रे प्रवेश कले राजा तांको कथा मानी द्वार किलिले किछि दिन परे शब्द शुभिला नहीं राणी माँ कहिले राजा मुख को चाही वृद्ध लोक कथा मानी कबाट देल भल काम करू करू होइला भेल बुढ़ा बढ़े निश्चय जाइछि मरी से जाइछि मरी से पाई शब्द शुभुनी आउ ताहारी से पाई शब्द शुभुनी आउ ताहारी कबाट को भांगी एबे आमे देखिबा बंचिछि कि मरीछि से आमे जानिबा राजा को आज्ञा रे खोला होइला द्वार गढ़ा हेई रही थिले कला ठाकुर कली जुगे विश्वकर्मा आसीन थिले श्रीमंदिर मूर्ति गढ़ी पलाई गले बलभद्र सुभद्रा जे श्री जगन्नाथ आहा श्री जगन्नाथ त्रिमूर्ति दक्षिण मुक्ति पाए पतित त्रिमूर्ति दक्षिण मुक्ति पाए पतित विश्वकर्मा को निहाण सर्जना ये परि देवता विश्व ब्रह्मांडे राही चका चका आखि अर्ध निमित हाथ सीए पुणी तारु छंती जीव जगत नाकु आसी नांती सेही कर्णरे कुंडल तांको शोभा अधर मधुर मधु सुंदर हस अति मधुमय बड़ सिंहार वेश अपूर्व रूप से पुणी अपूर्व ठाणी आहा अपूर्व ठाणी थरे दर्शन कले भूली हुएनी थरे दर्शन कले भूली हुएनी बारंबार देखिबाकू इच्छा हुई बारंबार मथा जाए श्रीपादेन दारुକୁ ब्रह्म करिले श्री विश्वकर्मा नाही आउ नाही काहि तांको विश्वकर्मांकर एही श्रेष्ठ निर्माण विश्वकर्मांकर एही श्रेष्ठ प्रमाण विश्वपति विश्वकर्मा विश्ववंदन विश्वास करिले मिले करुणा धन दिव्य अंग दिव्य ज्योति दिव्य शक्ति आहा दिव्य शक्ति चतुर्भुज चंदन चर्चित मूरति चतुर्भुज चंदन चर्चित मूरति ऋषि अंगिरा तुमको तपस्या कले तुमरी कृपा बଳରେ सिद्धि पाइले गजवाहन रे बसी दिश सुंदर विश्वकर्मा विश्वरूप कि मनोहर যক্ষ গন্ধর্ব কিন্নর করন্তি পূজা ত্রিভুবনে উড়ে তুম মহিমা ধ্বজা পুণ্য কাশী ধামে এক বঢ়েই থিলা ধর্ম কর্ম করি দিন সে কাটুথিলা ভাগবত প্রেমী সেহি নিয়ারা লোক সেহি নিয়ারা লোক देखी सही पारे नहीं कहारी दुख देखी सही पारे नहीं कहारी दुख जेते काम कले तार पुरेनी पेट
ସର୍ବଦା ସମସ୍ୟା ରହେ।